हा। याडी देख आवडी भरी पुरती जोडी। जोडी ना जोडी। कोनी काई? हा। ए, जगेरी जनानी, जगेरी याडी। परायची, परायची सोयेर बांधव संरक्षण करायची। कोनी काई? हा नी। ई सारी खेळ तारे हातेरो छ। छ, छ। कोनी, हम काईच कोनी कररे। कोनी नी। तारे बिना एक पान पण हेट पडेनी। पडेनी, पडेनी। वर सारखे, ए जगेरी जनानी, जगेरी बाई। काई राव? कोनी काई? हा। ई शब्देरे माई याडी नाही करली दे। याडी ना काढली दे, बापू रे गोच। बापू रे गोच। हा। कोनी केदी रे गणनायका गौरी गणेश। वा, वा, वा। पाच देव रक्षा करे, ब्रह्मा विष्णू महेश। कोनी काई? हा। वो शब्द रूपेती गणपतीन आपण हाकारला। वेगळी आरती। कोनी काई? हा। आता तो 20 मिनिटेरो चान्स छ। चान्स छ, काई काई करायचा? हा। कोनी काई? मंदिर बांधो भिया। बांधो, बांधो। घर बांधो। घर। कोनी काई? हा नी। ई घर बांधो छ। हा नी। जसं आप घरे जो उद्धार करा। उद्धार करा। कोनी काई? हा। ए काई आचो घर बनायो मारो भिया रे, गवारी घरो करायो रे। ए मीठो लागे घर बनायो मारो हरी रे। ए काई आचो घर बनायो मारो हरी रे। काई आचो घर बनायो मारो हरी रे। हरी रे। गौंडी घणो न करा। काई गौंडी न करावो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। अलग अलग तरीका नखरा काढो छ। वाह भाई। जाग जाग खांब लगा दिनो। हा। कोनी काई? हा, लोखंड लाये जागेती। हा। सिमेंट लाये। एकी जागेती। कोनी काई? शेरो जोड जाळू रात दी तीन एक वस्तू लान ताई कोई मंदिर बनायो। कोनी काई? हा। ए पीठो लागे घर बनायो मारो हरी रे गौरी। वाह भाई वाह। निर्गुणी निराकार छू। हा। कोनी काई? आकार छेनी। आकार छे। हा। असो गौंडी छ। छ, छ। आणि तरीकाती घर मांडो। अलग अलग घर। कोनी काई? हा। काई नखराळो छ भाऊ। बार भाई। कत्तीच कोनी हुको। केरी माते लटात छेनी। कोनी काई? हा नी। हा। असो गौंडी छ। वाह। कोनी काई? हा। पण घर बांधतो आवच नी। हा नी। मग घर बांधतो। हा, गौंडी नखराळो छ नी। बांध, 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 उचे चले गेली। हा, जेती पण मग छत नाकतो छू। हा। मार छत छत जरी चले बोलो। हा, तरी। मग छत नाकतो आवच। वा, वा, वा। ए, काई गाजो घर बनायो। काई? हाव। काई आज असो मजा आयच बा। सुंदर। हा, हमारो भाई गणेश सदाशिव राठोड। हा। ई घर जो कोनी, हमें वस्तु लाए, मान देवाळो छे, घर कोनी बांधो। हा। कोनी काई? हा। घर म बांधो छु। हा, वा। कोनी काई? ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट आवेलो। वा। ए काई आचो घर बणायो मारो हरी रे। 12 दरवाजा लगा दिले। लगाए, लगाए। 10 खिड़की लगा दिले। वाह। हा, हमारो भाऊ नत्ता महाराज। दत्ता महाराज, पाझर तांडा। हा, हमार दत्तू भिया कोनी काई? हा। हमार दत्ता महाराज, पाझर तांडा, ओर सामती जो हमें 11 रुपया सप्रेम भेट आवे। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? हा। एक घर बांधरो छु करन की नो ना? हा, नी। कोनी काई? हा। ए काई आचो घर बणायो मारो हरी रे। असो घर भगवंता बणायो छ। बणायो, बणायो। कोनी काई? भगवंता असो घर बणायो छ की देखेरी काम छे जा। कोनी काई? हा। चारी वळीती गोळा किदो। कोनी काई? हा। आणि एक जीव करन ताई वो जो काय करता करा। आणि बोरे माई जो का एक जो काई। ये देख हमारा अत्रावली। नांदरे छ। कोनी काई? हा। वो सारखे नाही। ए काई आचो घर बणायो मारो हरी रे। देखो, असो भगवंता जो कोनी घर बणाय, भिया जो कोनी एक एक रुपया रुपया करन ताई लाय छ। लाय, लाय। कोनी काई? एक एक रुपया करन ताई कतेर वाळू लाय। कते गिट्टी लाय। गिट्टी लाय। हा। सारी बात एक लान ताई जो घर बणाता है, वो जो आज वास्तु शांति, कोनी काई? हा नी। हा? असो ये भगवंता जो हाय किदो छ। किदो ना। वजा, वजा। देखो, असो ई भगवंता हाय किदो, कोनी काई? ई मन एके जागेच रेरो कोनी। हा, ई मन। कोनी काई? आचळ बचळ, आचळ बचळ करू करू छ। हा। वर कसं? ए नाचा रे मना साधू रे मेमाई नाच। ए नाचा रे मना साधू रे। कसे कोण आपली एवढी मेळे माई लावा। हा। साधू मेळे लाय, पण जरा खाणी तरी आपणे मेळे लावा। कोनी काई? हा। पण आपण रोज कोनी नी। कोनी। कोनी काई? हा। संत घणे ये चले गे। खूप ये चले गे। तरी आपटो कोनी। कोनी आपटो केनी। हा? खिचखिचन, खिचखिचन तयार असे गे। गाडी लटा वदारन हार गे। वदारन हार गे। तरी कोनी आपटो। कोनी काई? हा, हा। आपटोच काई? आणि आपटेवाळा कोनी, पण ये संतेरे संगत आपला। हा। जरसे को काहीतरी ले रो। ले रो। ए नाच रे मना साधू रे। पण धासच काहीतरी। हा? ये तर लबाड बोल, वो तर लबाड बोल। हा? मनिया खराब छ। मनिया खराब छ। हा। मनियान लाय सारू जो साधुरे संगतेम जर लाय तो काहीतरी दशको सुधार वी। कोनी काई? हा। एवढी दशक आकडी येऊ। हा। हा? हा। एवढी आकडी तयार छे जा। कोनी काई? हा। ए नाचा रे मनिया। कनाई लोभेरे माई नाचच। हा। कनाई आशा माई नाचू कर। वाह। ये आशा तो घणस तारीच। आशा। कोनी काई? हा। ये करू, वो करू, तरी पूर्ण येरीच कोणती? कोनी, वेनी, वेनी। कोनी काई? पण मग घरे, मार मग, म सोबत लेतो छु। हा, आशा। म सोबत लिया मन गरजच छे जावती। हा। मग घरे लिया नी। हा। मग काय गरज छे? काय गरज छे? हा? कोनी काई? हा, मग छोडूच नी मग। छोड। मार घर लिया तर काही गरजच छेनी होती। हा। कोनी काई? हा। ए, नाचा रे मनिये। नाचा रे मनिये। कोनी काई? पंच मनक्या जर कन काय आवगे, हा। पंच म्हणजे परमेश्वर। परमेश्वर। पण परमेश्वर तांडरी दुसर छनी, वा। कन कन करानी। हा, वरी घरी निकल। अरे विश्रांती जर कन कर लेते। हा। अरे पंचेर तांडरी जो कोई विश्रांती। विश्रांती। कोनी काई? वोना जर कन कर लेते सारी बात। सारी बात शांत जावचं। शांत जावचं नी। हा। पण वर कन लारे कोणती नी। हा। हा? पंचेर जणी कुण छ? पंचेर जणी? हा? पण पंचेर जणी कुण छ? विश्रांती। विश्रांती। वोना जर कन कर लिदे। वाह। यात्रा घर पर धासेर गरज पडे का? पडे नी। कोनी काई? हा नी। वसा के, ए नाचा रे मनियाना साधु रे। ई मनियाच अतरा बेकार छ, तो बाल बच्चा कतरा बेकार छ? लाख न बेकार ये उंची। देखो नी, कमी बेकार छ काय? हा नी। आ सारी दिये घरे नाश कर नाकरे ती। नाश कर नाकरे दानो। पाच छो एक छिनावर तो घणे नाश करे छो। हा। कोनी काई? हा। ये छो छिनावर घणे नाश करे छो। हा नी। ये काय बेटे मेरे छे ते आगे। हा, ये काय बेटे अतरा नाश करे छो। देखणच काम छे। हा। एवढी ते छो बाई बी बेटी लोक। हा नी। घणी बेकार छे रे। अच्छा, अच्छा, अच्छा। कोनी काई? हा। अतरी बेकार बाई छे। खूप छे। पण बाई कुणसी बा? कुणसी राव? नाही तो ओढती लकडी लेना है। कोनी? आशा, तृष्णा, इच्छा, वासना, भूली, भ्रांती। ये छो बाई तो घणीच बेकार। घणीच खराब है। कोनी काई? हा। ए, नाचा रे मनिया, साधु रे। देखो, ये छिनावरे पाच छो। हा, ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, षड विकार। कमी तर लढाई लगाडच काही आहे। इच्छा, वासना, भूली, भ्रांती। हा, पण या कमेडी, चिंतन। अरे पण वर माई बी आठ नऊ बालबच्चा कतरा आछे छ रे। वाह। नऊ कामं कमी आचे का विचार? हा? आणि हिंदून कन केला नी, हिंदू छोड द्यायचं, हिंदू कन पकडलायचं। दुसऱ्याकडे पकडले। बरं काय? हा। आणि कुणसी बी बल्ला वातोच वातोच काय पकडायचं? बल्ला वातेलाच जग सारी। कोनी काय? हा। ये माई जर नाचो, ये संतेरे माई नाचो। मेळेम नाचू लागस। कोनी काय? हा। अरे नाच रे मना।